बडले दी राम राम। इक होर सवेर होई गेई ऐ। तुं'दा मूड स्हेई हो भाएं नेईं हो, जो तुं'दी रूटीन ऐ रोज़ दी, ओह् तुसें करनी गै करनी ऐ। दुद्ध चा मलाई कड्ढी लैन्ने आं, की के घ्यो बनाने दे कम्म आंदी ऐ। मिगी घर दा घ्यो बनाना शैल लगदा ऐ, कन्नै गै कन्नै घर दा देहीं बी। आपूं जगैन लाइयै जेह्ड़ा देहीं बनदा ऐ, ओह्दा सोआद गै बक्खरा ऐ। दुद्ध जेह्ड़ा फ्रिज चा कड्ढियै सिद्धा नेईं पीना चाहिदा, थोह्ड़ी नेही ठार भन्नी लैनी चाहिदी उसी, थोह्ड़ा गर्म बिंद करी लैना चाहिदा, ओह्दे कन्नै थोह्ड़ा ठीक रौंह्दा ऐ मौसम दे स्हाबै। चाढ़ने आं चाह्, चाह् दे कन्नै कन्नै गै सब्जी दी त्यारी बी करने आं। अज्ज दा जो न्योड़ा बनाना ऐ, ओह्दी त्यारी बी करने आं। चाह् मेरी बनी गेई ऐ, मम्मी जी दा कप्प त्यार ऐ, एज़ यूजुअल मेरा परतियै चढ़ग, फ्ही पीगे। एह् हून मेरा बी कप्प त्यार होई गेआ ऐ ते हून करने आं न्योड़े दी त्यारी। अज्ज चाढ़नी आं में आलू ते गोभी। ते दित्ता तड़का मर्चें दा, थोम दा, हिंग दा, जीरे दा ते आलू पाए न, कन्नै गै गोभी बी पाई ओड़ी ऐ बिच। दोनें गी रलाई मलाइयै मसालें दी शैल तैह् छोड़ियै सब्जी करी देनी ऐ त्यार। इक इत्थै में सारें गी सलाह् देना चाह्न्नी आं कि जेह्ड़ी रसोई होंदी ऐ, ओह् मां अन्नपूर्णा दा स्थान आखदे न। ते जदूं बी में रुट्टी बनानी आं, भाएं मेरा जिन्ना मर्जी मूड खराब हो, पर में म्हेशां भगवान दा नांऽ लेइयै कन्नै कन्नै बनानी आं। भगवान दा नांऽ बी कन्नै होई जंदा ऐ ते कन्नै रुट्टी दा सोआद बधी जंदा ऐ। जां ते तुस पिच्छें कोई भजन लाई ओड़ो, जां ते भजन सुनो, जां फिर जिसी बी भगवान गी तुस मनदे ओ, कुल देवी देवता गी, कुसै दा बी तुस नाम लेई सकदे ओ। जेल्लै तुस नाम लेई लेइयै रुट्टी बनांदे ओ ना, ते ओह् स्वास्थ दे नजरिये कन्नै बड़ी अच्छी होंदी ऐ ते कन्नै गै भगवान दा नाम बी होई जंदा ऐ ते मां अन्नपूर्णा दी कृपा बी बनी जंदी ऐ, सोआद बी बड़ा शैल बनदा ऐ। ते कन्नै फूड एनर्जी च में बड़ा बिलीव करनी आं। तुस जिस मन दी रुट्टी बनागे, खाने आह्ले दा मन उ'ऐ नेहा होना ऐ। अज्ज बेटे दा मन हा किश मिट्ठा खाने दा, इस आस्तै में उसी घर गै चोको लावा केक बनाई दित्ते न, जो कि उसी बड़े पसंद न। सस्ता जुगाड़, बाह्र दा गंद पुंद खाने कोला चंगा तुस जिन्ना अपने बच्चें गी घर दा बनाइयै देई सकदे ओ, अपनी पाजिटिव एनर्जी कन्नै उ'नें खलाई सकदे ओ, उन्ना गै चंगा ऐ। अज्ज न्हारी च कचौड़ियां आई दियां हियां, खाद्धी ते में ही, सोआद बी बड़ा लग्गेआ, पर हून बड़ा मन उ'ऐ नेहा होआ दा हा तेल खाइयै, ते फिर अपने आस्तै ग्रीन टी बनाई ऐ।